के आदेश बा तो गीत नया नया हो तो अच्छा लगेला। ऐसे ही गीत अभी यूट्यूब पर भी का जाने चढ़ल बा कि ना 4-5 दिन से गवाता फिर एगो नए ले लो तारला तो नया बाना लगे पापा हो पापा को है। वाह खैर कोनो बात ना हमार मेहरारू अगरबत्ती दिखावत रहे जावा गोनू बा एकदम सही कहले हम तो देखले कहले गरीब भौजी हे जा तो कहले कि रसम गोनई में जाई हमरो दुकान खोले के टाइम हो गइल बा वही देखा देखी करे को भाई प्रोग्राम में जात नहीं जा अगरबत्ती ना हतना कमूट कैंडल बार के हे जा दिखावत पूछाइल की का करता रहो चुप रहो तू लो जा लो हमरो गाड़ी मारो के बेरा भइल केहू ना मिले तो मोमबत्ती ठेस ले ऐसा ना तरह कह चाहिए के जवाब गलती होता बेवकूफ आदमी कुछ वो बोल दे माइक में नॉनसेंस मान लिया तरह के गमछी दियाइल हो इज्जत प्रतिष्ठा से कौन आई गावे खातिर वाह वाह अरे आज मत भी काम कोई जा इडियट कहीं का नया गाना बताओ तो पुराना गाना बाद में कोई हो हेलो अब का करेलू बहाना है ना वो जान हमार ई प्रेम चुटकीला कहता नहीं। अच्छा बढ़ जा अब जानते बानी केहू के गीत के फरमाइश ज्यादा होला केहू के चुटकुला के केहू के प्रसंग के चुटकुला के फरमाइश बा कलर ला एक द्वार पर गोइनी गांव का पोझिया हो टड़वा पोझिया कोपा के बगल में बा आई अभी जान जाए कि आसनसोल से लौटल अभी पटना पहुंच रहल है मलकिनी कहली कि बेहजी तन चाय पी ली जीजा जी हइए हैं हम कहे साड़ू भाई कहाँ बड़े अभी तो लेट बात हम चाय पियावो तो पियावो गईली रसोई घर में चीनी ना रहा हम बगल में जान जाए कि भिरगू राम के किराना दुकान अब नाम नहीं और नाम होला हमारा गार्जियन को चाहे तार के पर बुरा नाम हां तब हां हो जाए कि राम जी व देह बनौले रहे अरे महाराज सोरे पलाई खींच के जाने की मलकिनी गुजर गई रहली अपन दंडोत सलाम खातिर बेचैन रहे कहलस के 80 रुपया दो 1 किलो चीनी ले जा तो कहले कि 80 रुपया तो ब्याज जाए तो 100 गो ले ले अब एंता जी आइल बड़े कल के ना उधार ना दे ना दीना कहले कि उपाय बा कहले जौन उपाय होगा तौन करी चीनी दी इज्जत के बात चला देता नहीं इज्जत के बात बताओ ले गइल गोदाम में आधा बोरा चीनी धई रहे निहुरा दलस बाह के अलो में एल बना के नाइटी पहनले रहली ऊपर चढ़ा देलस पाछा से ऊपर चढ़ा के फिर कोड़िए कवर लागो रहे लागल व्यवस्था दे अच्छा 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 वो कहले कि जब नसाई गइल तब ले लेबे त चीनी कुछ देर के बाद कुछ ठेक के देहगो रहे एगो तने डेढ़वान हो गई रहे चुचिया वो ठेकत रहे त टोली अरे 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 दुकानदार सभी का हो ठीक है ठेकता तराजू के बठकरा हो बगल में बटकरा तो कहली कि तराजू से 1 किलो दे तने चीनी इहो दोनों ठेस दी 1 किलो करिया गुड़ दे दे भाग बुर लेके आइली दूध देहल बर्दासी हम उनका के ना हम दुकानदार के बर्दासी भाईवा बो रहे हे बबुआ बठकरा लेके हां तोरा विकेश कुमार जी पुरस्कार दर बने हार्दिक शुभकामनाएं है ना वो बहाना मत करो बहाना करो तनी जब से हमार प्यार का चर्चा हमार भाई भतीजा सुन ले बड़े आई रे माई घर में रोज लड़ाई करत रे भाईवा कहत रे तू कुछ कल हम लंगड़ के जीजा ना बनाई हागो साढ़ू के लड़का बा पता के घरी लंगड़ बकरी से सेक्स करे तारे सो ए बेटा ना करी है सो अपना माई के ले ना टैक्स दे दी है साइन हाय गोल बड़े कोनो बात भाई के तो छोड़ी भतीजा ऊ तेल भइल बड़ी ऊ कतरे ए फुआ तू अगर लंगड़ से बियाह करबू त हम फूफा ना कही अब रुआ बताई
हम कैसे अपना भाई बाप के बात काट दी। ऐसे हम बहाना नहीं की करत, हमारे करे वो भुला जाई। बहाना जन करो अब का करेलू बहाना अरे जाना हो जब तोहरे मन बना अरे जाना हो झूठे दोषी माई बाबू के बनो ले बाड़ू झूठे दोषी माई बाबू के बनो ले बाड़ू जनतानी दिल जहां लगोले जनतानी दिल जहां लगोले कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं। पूरा लोग के अकल है बराबरी मत करे गोनू बाबा अकल है रुआ 4000 रुपया बिक दे बाबा के फिर 500 दिल बने गोल लगे हैं बाबा के बार बार गोनू बाबा जहाँ नहीं बना रहे प्रधान जी डॉक्टर साहब फिर पुरस्कार दल बने हमरा के सुजीत भैया पुरस्कार दल बने हार्दिक शुभकामनाएं। अच्छा मुन्ना मास्टर कवि जी रिलेटिव वाली बहुत बहुत पुरस्कार दानी संबंधी भोला दानी बनौल रहे तने तने में काम करे जूली है ना वो किरिया को सब खा के खेल गई लुके आपन बना के आजू को दहलू के पीरा देवे के पीरा उठौले बाड़ू पीरा देवे के पीरा उठौले बाड़ू जनतानी दिल जहवा लगोले जनतानी दिल जहवा लगोले पौने 12 से 12:20 हो गए 35 मिनट हमारे समय पूछ गए अंतिम मंत्रा कहे के रोकब जाओ
अंतिम मंत्र कह करो कब जा हरे हमर भाग्या खुशी मिला या तोहर मारे और भी हो न जोई है सोनू संग दिल से यारी धरो ले बाड़ू सोनू संग दिल से यारी धरो ले बाड़ू जनता ने दिल जहाँ लगो ले बाड़ू दिल जावा लगोले बरू जनतानी दिल जावा अरे श्री प्रधान साहब पुरस्कार दल बने जनतानी हार्दिक प्रणाम करते हैं मां सरस्वती पूजन समारोह हल्दी बगीचा टोला जनतानी दिल स्थान लगोले बाबा के तरफ से बहुत बहुत पुरस्कार जावा